राम राम जी सभी दर्शकां ने, छोटे बच्चां ने प्यार व आशीर्वाद। एक बहुत ही पुराना गीत है, बहुत पुराना, जिसमें पुराने ज़माने की बात है, जब पैदल चाल्या करते ज़्यादातर। और अगर भाई छोटा फौज में होता, नौकर जा रहा होता या कोई खुटा हो जाता, तो जेठ देवर भी लेण आ जाया करते, या वह भी ना जा पाते ना, तो फिर भाई के साथ भी चली जाया करती। कुछ इस तरह का होता, लेकिन चल्या करते पैदल। झाड़ बोझड़े, बण खंड, ये वो होया करता, टूम छल्ली सारी पहर के जाती भाई, दामण पहरें, चुंदड़ी ओढ़ें, तो टूम भी चाहिए, जेवर भी चाहिए। तो उनके साथ के घटना हो जा है, ये इसमें बताया गया है। अपणी मायड़ की मैं घणी लाडली, दो दो टूम घड़ाई, खटक मेरे घोड़े आले की। अपणी मायड़ की मैं घणी लाडली, दो दो टूम घड़ाई, खटक मेरे घोड़े आले की। सास मेरी तै जन्म की बैरण, लेण खंदा दिया नाई, खटक मेरे घोड़े आले की। सास मेरी तै जन्म की बैरण, लेण खंदा दिया नाई, खटक मेरे घोड़े आले की। आगे आगे नाई का चाल्या, पाछे भाण अर भाई, खटक मेरे घोड़े आले की। आगे आगे नाई का चाल्या, पाछे भाण अर भाई, खटक मेरे घोड़े आले की। एक बण चाले, दो बण चाले, तीजे में चार फररी, खटक मेरे घोड़े आले की। एक बण चाले, दो बण चाले, तीजे में चार फररी, खटक मेरे घोड़े आले की। पहला फररी न्यू उठ बोल्या, कुण से गाम तै आई, खटक मेरे घोड़े आले की। पहला फररी न्यू उठ बोल्या, कुण से गाम तै आई, खटक मेरे घोड़े आले की। दूजा फररी न्यू उठ बोल्या, कुण से गाम में जागी, खटक मेरे घोड़े आले की। दूजा फररी न्यू उठ बोल्या, कुण से गाम में जागी, खटक मेरे घोड़े आले की। तीजा फररी न्यू उठ बोल्या, टूम तार दे सारी, खटक मेरे घोड़े आले की। तीजा फररी न्यू उठ बोल्या, टूम तार दे सारी, खटक मेरे घोड़े आले की। चौथा फररी न्यू उठ बोल्या, मार दिया तेरा भाई, खटक मेरे घोड़े आले की। चौथा फररी न्यू उठ बोल्या, मार दिया तेरा भाई, खटक मेरे घोड़े आले। ती सुबकती चाल पड़ी, मैं घर सुसरे के आई। खटक मेरे घोड़े आले की। रोवती सुबकती चाल पड़ी, मैं घर सुसरे के आई। खटक मेरे घोड़े आले की। डाण डंकणी खप्पर भरणी, टूम कड़े छोड़ाई। खटक मेरे घोड़े आले की। डाण डंकणी खप्पर भरणी, टूम कड़े छोड़ाई। खटक मेरे घोड़े आले की। तेरी टूमां के बदले मेरी दे आई अपना भाई। खटक मेरे घोड़े आले की। तेरी टूमां के बदले मेरी दे आई अपना भाई। खटक मेरे घोड़े आले की। माँ बापां तै हुई शर्मिंदा, भावज भोंस बैठाई। खटक मेरे घोड़े आले की। माँ बापां तै हुई शर्मिंदी, भावज भोंस बैठाई। खटक मेरे घोड़े आले की। अपनी मायड़ की मैं घणी लाडली, दो दो टूम घड़ाई। खटक मेरे घोड़े आले की। बहुत ही मार्मिक गीत है भाई, जिसके एक भाई हो, बहन के सामने उसके को मार दिया जाता, इससे ज़्यादा तो कोई भी बात ना होती। एक भाई था, माँ रहगी, भावज रहगी, शर्मिंदी होगी। उनकी सास ने फिर भी देखो, टूमां तै मोह है कि टूम कित छोड़ आई, न्यू नहीं बूझी भाई के हो गया के ना। तो इसी भी पा जा हैं भाई, किसी भी धन दौलत के साथ, किसी भी कीमती सामान के साथ किसी की जान के वो नहीं करनी चाहिए बराबरी। जान के बदले में कितना भी धन दौलत चल्या जा, कुछ भी चल्या जा, लेकिन किसी की जान नहीं लेनी चाहिए। और अगर किसी की जान इस तरह ली जा है तो ये नहीं कहना चाहिए कि ये कित छोड़ आई, इतना नुकसान कर दिया। जान की कोई कीमत नहीं होती, इंसान की जान की बहुत ही ज़्यादा वो होती है ज़रूरत। इसका मुकाबला किसी के साथ नहीं होता। इसलिए सास हो, माँ हो, किसी भी रिश्ते में हो, इस तरह का व्यवहार नहीं करना चाहिए। सास ने गलत कही। राम राम जी सभी दर्शकों।